कवडी रेदना। हा। कवडी रेदनी। वा रे वा। अन मनक्यान लाटरी दलकारे दा। हा। ऑटो फार। हा। फोन लागत तो तीन मेसेज भेटी। हा। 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 अन बाई लाटरी दलकारे दा, मनक्यान फर करन तो, मनक्या फरेनी। ए, गचप बेस करन के। हा। तीन दिव मा। तरी होटो फरूनी। हा। पारब्रह्म सेवालाल महाराज की। हे मर घेरी फरगी मारागची तळी। मोर नाचे सारू देख भाळा। मोरेरो नाचाणो देखी काळा कुकडी, तू देखा देखी सुंदर। हो, हो। ए, जळ कुकडी। हा। तू सुंग कशान पकडी? हा। बाबू? हाव। अरे, मोरेर नाचणो मोरेन जमच। वा रे वा। जळ कुकडीन जमेनी। जमेनी, जमेनी। बेसरमेन रेवा जळ कुकडी। हाव। अन तोन कच जमच? हा? जमेनी। जमेनी। हा। काय हो बरं? Hello. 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 बरोबर। दे घोटाळो कर रे। हा, आणि देखनी अनिल कच्चू, काळो, काळो आणि सोगो। हा? सोगो। धणीन गोळा कुणसे पोटीम छ? हा, ओर उत्तर कोकच। हा। गोळा काके। गोळा काके। हा। अन मन कच मार घर बाटी देईनी कच। हा। मन काई यार घर तच काई बाटी कच। मग वो कलांगडू केरो तो नी, कलांगडू। कलांगडू। वो कलांगडू वागदारो। हा। हा, पोताम बांधन झल्ले जाऊ चुक लागो ओंदून, अन कवळ्यावाळेर गामेर बारच घर छ क लागो। हा नी। हा। अन मग डुकरेर बोटी खाऊ छु। हा। अन दारू पीऊ छु। अरे, वन समजेच काई वांदरे ना। अरे, लबाडी अगर बोलतो वीस, तो तू लबाडेर पेटेरो छी। तार मुंडे अन म जरी लबाड बोलतो मी हो, हा। तो म लबाडेर पेटेर छु। काई मत का, खरवात का, तार माई ताकद भी येतो। अन खाणूच लागत बोटी, एवढी तो संत के, जे दारूच नाही पेला, हा। त्याचा जन्म वाया गेला। सुरुवात करो, एनुन काही जायनी। मार पोतीम लखन छ। जे खाईन मटण, त्याले सेवा भाया भेटल। जे खाईन क लागो वरण, ते अनिल सारखा झुरू झुरून मरल। काय मालूम छ वांदरी तो ना। हा। बाबू। धणीन कत गोळणान का, गोळणा का कच? तू लार फरो गांग फरो। हा। कतराक दनेती चाल रो छे। हा, अलवाजी वो। येती समाजेम काई परिवर्तन घडेवाळो छ काई? हा, वो कलांगडू ही मस्त कच। हा। लंगडो कलांगडू। आणि वो केरी छे। आतरा बुडे मनक्यान बाई खुशीन चाव। अब ये माई बुडे मनक्यार बाई मरगी वो 50 जागे गराणो कर रोज। बाई विद्या, देखनी छड़ छटा। देख लो दादा काय हसरो। हावर, येनु काय हाव बडा, ये काय करती हिंड। अरे वो दाढी लटा सकट हसरे। फिर आसाराम 60-70 वर्षे रात्री केस काय जाणन लागी हो। ये काळी भुर, काळी कुर्ती हिंडरी बडाई है। गजबच बात करू, हमारे सरपंच म्हणजे इनामदार, सरपंच बरोबर ओळखली दड्या। करता ही कुछ बाबा? हा। हे मार घेरी फरगी महाराज, मोर नाचे सारू। हा, मोरेरो नाचाणो देखी। आओ, चिरमीरा, चिरमीरा, पाणी लेके आवा। अनादर नाथ भाई मोर नाचो आवा। ओ नुंगेलार भड़की खादेर सिंगले मरगेरी मोर नाचे सारू। हा, मोरेरो नाचाणो देखी। हो, हो। बाबू, आओ। अरे मोरेर नाचणो मोरेन जमच। जमच, जमच। जळ कुकडी जमच काय? जमे। हेन जळ कुकडी पुटे पकोडा कतरा करायचो? सात किंवा आठ। हा। ज्यादा पकोडा रे। हा। आणि वो मोरेन जरी फिरकी मारी, हा। वर फालकाच वगाडो वेळा। ये फालका वगाडो करी हिंडणी छे, काई केम फायदो छे। हा। काय? दादा, दादा, हा। गांडो वे जाय एकदम। हा, कोती प्रश्न कुणसो की अंगुठा पाणी नाकेर, घरे माईर पाणी ले जान वावडीर पाणी नाक दिने, दुसरो प्रश्न काई? काईच। अनिल को धणीन गोळना, गोळलीन काई कच। अब तो नाम ही लेन हकार रे, न मानी तो काई नेंदून दोईन काई गोळणी छेनी काई साळे म्हणून। मुजाड्याचे काई साळे काई प्रश्न नाक। अरे काईतरी वात समाजेन समजव वस वात को। वात को। काईतरी भरमेर माई मत नाकन जाव। पोती माईर वात को, कोण कच प्रश्न? पोती 32 वर्ष पोती वाचो मा। एक नंबर। मुसलमान का बर का जको खुचू मा। एक नंबर। आज भी पुस्तक असे छे की मनक्या मरगो तो पुस्तकेन फुका दाव त्रास मार। काई जो पुस्तकेमा न्याय आणि नीती मा आंगस केना को पोतीर मा। काई छेनी मा। आणि कच्च मोक्ष। हा। मोक्ष छेनी, काई छेनी। हा। कच्च काईच। बेन, अब तमार कामे मी सात्विक मनक्या, माळकरी मनक्या, धार्मिक मनक्या मरे भी। हा। कुणसे टोलीम गे? हा। देखे तम केनी? होटो आय। होटो आव गो। तमार गामे माय काई एकांती हमार साम कोनी फरे जावे तानी। अरे काईतरी मनक्या बाबो। हाव। हा, गच बेसो। साधारो काई वेनी, चाले। म के जाऊं जाब काई जको। हा। तम समाजन काई शिकावजो रे, कुणसी वाट बतावजो रे। मार समाजन काई शिकावजो रे, कुणसी वाट बतावजो रे। हो, हो। आज कुणस वाट बतार छा, हा। ई समाजन बताव। शाबास। तम समाजन काई शिकावजो रे? कुणसी वाट बताव। कुणस वाट बतावजो? हा। आज वाट बताव वाट। हा। येती काई फायदो छे? छेनी। बाबू, हा। बुध गुरु शुक्र शनी लोक तारे, भाटार मूर्ती दूधेती धोरे, हात जोडताई तम चारी वडी फरे, नर जीवे कन जीवन चावजो रे। मार समाजन काई हो, हो। मंगळेप चल गेलो। हा। केपराई चल गे? मंगळेप। मंगळेप लोक चल गे। चले गे। समान व्हॉट्सएप देख रे लोक। हा म्हणे। खोटो बोल रो छू? कोनी। बुध गुरु शुक्र शनी लोक जारे। हा। भाटार मूर्तीन दूधेती धोरे। हा। हात जोडताई तम चारी वडी फरे। शाबास। नर जीवे कन जीव नचावचो रे। कुणसी वाट बतावचो। फत्तर पूजे जो हर मिले मेल पूजे पार। पार। भाटा पूजे जरी भगवान मळे मा टेकडा छी पूजो। काई जो भाटा मा। काई भाटा मा। काई। काई भाटा, ये वांदरे उलार लाग रे काई। भाटा। वो काळ वांदरी आणि वो वांदर। हा। हाक दे यू भाटान मुते ई। काई जो माई? काई छेनी। बाबू, आव। आवगी बरसात पंढरीर वारी। बाई जारी भियावती जाय लागी छोरी। पडी पडी वेरी घरे खेतारी। पच कार्तिकेम पछतावतो रे। मार समाजन काई। हो। आवगी बरसात। पंढरीर वारी। पंढरीर वारी। हा। बाई जारी भियावजी। जाय लाग छोरी। जाय लागी छोरी। हा। पडीत पडी वेरी। घरेर खेतारी। घरेर खेतारी। हा। बाबू, पच कार्तिकेम पछतावचो रे। कुणसी वाट वत। कार्तिकेम गाडीन गाडी भरभरान लावचो कास्तकार। 16 बिनेरी रुयेरी। हा। जनावर मुंडे सामू देखे। देखे। हा। ए वांद्रीने वीच कहू। हा। पेरणी आता। हा। बरसातीम कशी झक मारान बारी हुगोची। हा। काईच होता। काईच। काईच छेनी। काईच। सूम छ सूम। सूम छ। बाबू, हा। मार समाजन काई शिकावचो रे। मार समाजन काई। अरे छचापरेन शिक्षण शिकावणी धाडो। भगतन भोपमाई काई कोनी पडो। समाज माईती अंधश्रद्धान काढो। का दसा कंडीला धुजाचो रे। मार समाजन काई। अरे जेरो छोरा MA English literature lecture छ ओर बाप काई पागल भी है काई? वेंडोच काई। वेंडोच काई। कोण भूत लागरोच काई। हा? हा। अरे पागल की कल खानदान छेनी। छेनी, छेनी। ई ओरिजिनल खानदान छ। क्वालिफाईड। ओरिजिनल खानदानेर मनक्या छू म। छेनी। येनो नाही चुकाय। छेनी। मोक्षाला गेला। हा, कोण? इळा पिंगळा सुषुम्ना चार मुक्ती। हा। सांग काय होते? हा। सलोकता समीपता सायुज्यता। हा। कशी झक मारायला चालीचे गो? काय गरज होती? एवढी नऊ दार के नाके। हा। ही नऊ दार खराब। नाकेवरती रीट, आकीम गीर, कानेम मलाई, एवढी। ये तो बात मारीच। इंसान किस आधारे बोल सकता है? हा। लोभ आहे त्याच्याजवळ धन किती? यात आत्मा श्वास घेतो काय? हा। आत्मा श्वास घेतो काय? या देहामध्ये झोपतो कोण? आणि छेनाकच केगो तो मा वाघजाळीमा, राम रामाचा पिता, सीता त्याची माता। हा। लक्ष्मण त्याचा चुलता, तेव्हा हनुमान भक्त कुठं होता? हा। ई मार मामा आतच बेटो। हा। बाबो, अरे मांग मंगोला झिंगला पेरन हिंगणी आव लाग। जमे। मन शिकारीची काई तू? जमे नी, जमे। गोविंद गो हनु हनु कचे। काई केनी। अरे। सामान फेक दिन मा, हा। वेंडो धंदो छ मो। तमेन वाटच की मास्तर कडक रतो वर विद्यार्थी आचे निकळच। मास्तर कडक छ, कारण ओदून गोविंद खराब दिसा। ना हम आए तो झडप सुटी पकडन वटाव। आज ये माई हमार साहेब बेटो छे। हा। पुलिस साहेब सगळं। हा। ऊ जरी आवडी गीता वाचो येतो। हा, वर हाते मळे, बिल्ला मळे वार काई। वर बिल्ला मळे वार। हा, मोदीर संरक्षण छेनी। छेनी। हा, अरे शिट्टी मार शिट्टी। हा। आपोआप दारूवाळे दारू उतरच। हा। अतरी ताकद और शिट्टी म्हणून दंडा। पोलीस साहेब आहे। हा। पण हा पोलीसच उंगरेच नायक। लबाड कोण, तीन पोलिसे सोबत हम परमेदन पी द्यायचा। काय कारण झालं? मस्त हात हलावायचं करायचं। हात हलवी। तू अंगारी साडी फाडी पेरतो तो काय? आपण हानू का करती तू? मन घरी जमेनी, हानू हात वटाई तोडन ना तू, बाहेर खतमच सांभळून। करताई कुछ बाबू? हा। मार समाजान काई शिकावतो रे? मार समाजान काई शिकावतो रे? अरे मंदिरेम भाटा भाटा तीन टाइम पाणी। विद्वान मनक्या झाणी किदो हानी। सोक्षाने सारू पिसार धुण धाणे। विद्वान वेन वेंडे वेचावतो रे। मार समाजान काय मंदिरेम भाटा भाटा तीन टाइम पाणी। हा। हा? हा। सोक्षाने सारू पिसार धूळ धाणी। हा। हा? हा। विद्वान मनक्याची। हा। आणि वेंडो वेरोची। ये काम करीची। जना केरो वेतडूर आंक लागो। ढालिया। ढालिया कला आपणे याडीर धणी छ। हा। आपण पिसा देन आपणे याडीर धणी छ। अरे आपण बलांचा वजा करन काचा जनात वजावचू। जनात वजाव। आणि बंद करन घे तो बंदच करायचू। काही समजायचे वांद्रेन, पण एक वात हरदावगी नाय। हा। नवीन जोडपा वाया हुयो। हा। अन दोई जणा राखी बांधे निकळे एसटीम बेसन। हा। आंगेसी, दारवार आंगेसी डिगरस आयो। हा। छोरी केन लगी, वो छोरान मार मातो। मातो दुखरोच करा। छोरा केन लगो, येन दवाखाने कुकरन वतारू, मार गणेशी नाही विद्वान रहू। हा। वर मुंडी किदो न वर मातेन चुम लीदो। मुन मातेन चुम लीदो, छोरी केन लगी मातो बेस गो कला। मातो बेस गो कला। मातो बेस गो कला। आजी आंगेसी गे। गे। छोरी केन लगी मारी दाड़ दुखरीच कला। हा। दाड़ दुखरीच कला को छोरा। गाल चुम लीदो। गाल चुम लीदो। छोरीन आंगे जान पूछ को जाड़ी सदरगी कला। वोर कन एक याद मुळी वाळो बेटो। डोकरा बेटो तो। डोकरा बेटो तो, असो डॉक्टर जन्मे माई छेनी कला। मातो दुखो, मातो चुम लीदो कला को, मातो बेस गो। जाड़ दुखी, जाड़ चुम लीदो, मातो बेस गो। डोकरा के लगो, बाबू, तो अतरी बीमारी बेसरो छु कला को, शर्मो कोण डोकरा, वर मुंड्यांग ओगड़ को, मन याद मुळी। याद मुळी। याद मुळी चुमावळे, हा। हा, एक चक्कर गंजू। वात आवच कस्तन। अब आय वर मुंग पलाटी ही। हा। उ बुंडा, उ वन उलगानी। कतराक दन पलाटीन बोगस वात सांभळा जावा। ए, कच्चू ढेमसा। करताई कुछ मग? साळो उंदरा केरो। हा, हा। मारो भेनोई छ। हा। कोई कोण दे रे ते वन। हा। मार काकान गाटो साळो वरो सत्यानाश वरो। हा, जाणा न साखर कारखाना बेसगो, डबल MA छू। हा, हा, डबल MA। साखर कारखाना जाणानच गाडी मोजेन म चरमल छू केन लगो, मार काकान फसाना को साळो उंदरा हो। अन मन उंदरा। अन आप बगर चड्डी सोरो छू। खोटो कोनी केरो। बाप दिनो तो 6-7 एकर वो वेच नाको। वेचे वावरे वाळ कोईच कोण रेन जाय वाळ करन वेचू गचप। तार काई आडरो कोनी। कुण जाओ, हमार घरेर छोरी जायनी, क्वालिफाईड घराणेर छोरी छ। हा। मर जाओ के कमा कमान करन वेचेन लगा दिनी, वोर लार जो लाग मत थी। वो उंदरान धो। अरे, ई बादर परगाळ 7 एकर लिदो, आपका 5.5 एकर लिदो। ये कोनी, तेल कोनी, ये कोनी लाकर, लबाड कोनी, वोर लक्ष्मी पुत्र छ। हा। हा। अरे रे रे रे। एक नंबर, लोकल गाडीम कनाई बेसेनी। है? लोकल गाडीम खानदानेम कोनी बेटो, बेटे तो एक्सप्रेसेम। अन मार सगो काका ससुरो छ, तमेन लबाड वाटी। मारसी को जमाई ओन भारते मळे ही नी। करताई कुछ बाबू? हा। मार समाजान काय शिकावतो रे? मार समाजान काय शिकावतो रे? आर भावनार भूत भरासेन बदलावा। देव तो खायनी बकरार जीव जावा। करताणी कोई गीतेर माई गावा। विद्वान तम कना वे जावो रे। मार समाजेन काई। अरे भजन शास्त्री सेवाभायार सोबत मन एकल्यान जावच। हा। हट, येनु नाई भजन भजन। केनी जायनी, केनी भजन। येनु भजन, ये बाई भजन आवच। बाई सासी भजन आवच काई? कोनी, बाई तरी मस्त बोलरी। कशाला बोलरी जो? ओर हिमतेती आज गौरी पिली। मारो सत्यानाश हो, मस्त बोलरी छो। वो उंदरान कोनी आरे भजन। पण बाई नाय, बाई अतरी विद्वान छ, ये झडपावच का पण मनक्यार हाते। मनक्या पागल रच करन बाईन मारच, बाईन मारोच काई चलणे आजे ताणी तू? कोण मार भेन मार दिनी तीन चार डाव। लबाड मत बोल, होळी जण मारी कोण तोन? तमने मालूम छे? हे सीता वेगी सती दाम कमी छेनी। हे मार खाली बोले। ये थुतर झडपारो। हे सीता वेगी सती दाम कमी छेनी। फूट खाली बोले। हो, येनो दात काढ पाडत लोकेन जीभ ली ती। हाव। हाव। सीता वेगी सती तम कमी छेनी होती है। मार खारी बोले बोले। येनो मुंडेती जे सन्मान ठेचारीच। हाव। हे सीता वेगी सती दाम कमी छेनी होती। हा, सीता वेगी सती दाम। आओ, रेणुका तू देख याडी पाणी सारू जावा। एक पड जाई। कपडा रे माई पाणी मांगतानी लावा। जना पूजा करतो तो देख ओरो। हा, सीता वेगी सती दाम। हो, हो। भगवान ऊंचेती पाणी फेकच कच। हा। है पागल खाना। हा। आकाश से उठा बादल बन के, हा। आकाश से फटा जल हो करके, हा। तेरी नदिया गारी नाव पुरानी, हा। चलत है दुनिया में। अरे बादळेती पाणी ऊंच जारो छ। हेटेती। हेटेती ऊंच। पागल खानदान लिया है सारे। हा, कुणसो पुस्तक वाच मेलो तो थूक लगा लगान पुस्तक काढच काई को साळो पागल हूँ। हो। वो खुडवे वे दोई कुकडी। खुडवे वे। काई लाजे नी वो। माझे ते आवनी नायक भजने। भलाई। हा, तारला राणून हमार खानदानी रुकला फुकला कराणो मन पटेनी। हा, मग कुछ। हा। कुकडी कत रच जकोण तमने मालम छ? कुकडी कत रच? मन मालम छेनी, वशी बात मत पूछ मन। मन कुकडेर पूछ। कुकडी रायनी, मन कुकडेर पूछ लक नाही। हा? कुकडेर पूछ। भाऊ, आओ। अरे, शहाणा विचार करून बोलतो, मूर्ख बोलून विचार करतो। हा। शहाणा म्हणजे विचारवंत मनक्या, हा। विचार करून बोली। हा। बाईन बाई पद्धतीती बोलीचे। तूही कसे? मनक्यान मनक्यार पद्धतीती बोलीचे। उई तार वाट कोनी गी अंगाडी। म काई को? साळी का को? म साळी को, म नातेती को। कुणसो नातो तारो? का? चले तू केनी साळी कोची काय देता? तू साळी नी भेरूच केदची नी। हाकनीत मजुरी कोण दुसरा? कसंही कुछ बाबा, हे सीता वेगी सती दाम कमी छेनी। हा, सीता वेगी सती दाम। आओ, अनुजारे घर देवी देवता रे आवा। नंदावे ताणी याडी भोजन करावा। पालणे रे माई हालाई याडी। हा, सीता वेगी सती दाम। हो, हो। अनुसया, हा। अत्री ऋषी बीन। हा। बाबू, हा। रेणुका, हा। परशुरामेर याडी, हा। जमदग्नीर बीन। हावनी। हा। हा। वोई बाईच रे। वोई बाईच रे। ये बाईच। हा। ये बाईच। हा। ये बाईच। ये बाई कशी कुठे? कलेक्टरेन 80,000 रुपया पगार। पगार। आणि चपराशीन? 15,000। 15,000। तर जना चपराशी क, हा। मग दनभर बरकाऊचो, बारेर कागद माई ले जाऊचो, माईरो बार लान दूचो, मग 15,000। हा। आणि कलेक्टरेन 80,000। माई एसी माई। कलेक्टरे चपराशीन रीस आव। आव म्हणले। पचा, हा। चपरासी के लागो, साहेब, हा। तू एसीम रची। हा। म तारकन येर धार घालू करू, तोन 12 तडकेम दन भर हुबो रुचु कला। हा। मन 15,000। अन तोन 80 का। तोन 80 का। कलेक्टर विद्वान र। कलेक्टर हुशार र। ओरन छुटेच कला कोन दोई वेन आपणा अक्कल आजमाव कला। हा। कलेक्टर काई किदो, हन टेबले हात मेल दिनो। हा। अन चपरासीन को, तार माई ताकत चौधरी ताकतेती बुक्की मार कला। हा। बाबो? हा। पछी हात मेल दिनो, चपरासी मारो बुक्की। हा। कलेक्टर हातच काढे दो। येर मुंडा माईती निसळ। हा। पछ घर गो। पछी घर गो न बाईन के लागो, सामळ कला गो। हा। आपण दोई जणा अक्कल आजमा। अक्कल आजमावा, तो 100 रुपया रोज सवारती 300 कर दूचु कला गो। काई? म मेलूचु कला गाले भात। तुझ्या माई ताकत चौधरी बुक्की मार कला। बाई आका तजरी ती। येवरती ले जावो जो कोण वरज मेल जावो। हा। हा। बाई ही मेलो हात, बाई। अन बाई मारी मुक्की। ये हात काढ। ये हात काढे तो सात आठ दातच पडे। ये दात पडान हिंडणीची है। हा। ये हात कद मेलणो लागेल, येच कळे। मालूम छे। वागदावाळो सात आठ दात पडा मेलो बाई कंती मार खान। हा, साहब। कोण? वो दोई काळे काळे ढेमसा ढेमसा कोण ले? हा, साहब। कोण? वो दोई काळवानी लेनू। ढेमसा। हा। ओर लारे एक रेल्वे गाडीम हिंडेवाळो। रेल्वे गाडीम हिंडेवाळो छू ना। अरे बाई रा। हा। बाबू। हा। अरे बाई रा। अन तमारा आता हर मंदिर छेनी का सेवा भायार। कुण को छेनी करा? छा। छा। पण ओन कुण भडकाय? कम छुनी। अरे तू अतरा घबरावची का? नाही? औ। तोन मालूम छे? गणी। बाबू, औ। बाईम ताकत कतरीक छे जको के जाऊं छू। हा। समाजेरे माई वेगी सामकी रे याडिया। सोमीनार लवारी दान दूध काढी। सपनेम पाणी मांगा रोज जता जती। आ सीता वेगी सतीता। हो, हो। समाजेर माई वेगी सामकी। सामकी याडी। छोमीनार लवारी। दूध जान। जान दूध काढी। हा। सपनेम पाणी मांगो जेतालाल महाराज। हा। सामका पाणी। रात भर हुबी। उई। येन पाणी मांगो नी। हा। येन दात काढी। ये तो मुंडे पाणी ठलान चल जाव। ये पाणी तेच काय ये? ये, हा। हेवडे। हा। शेण बोले रोज काळी पाणी कर देवायचे। भाऊ? आव। बाई, म ओळखलू छू बाईन। हा। बाईर कला मनर मालूम छे। आपणे बापेन, ओनूर बापेन बाटी खायन बसाव। हा। अन देव दसराव रे। हा। ओनूर बापेर कडची। हा। जसो जेसीबी जारी वे भरण। अशी ची जेसीबी भरण। आपणे बापेर कडची भरण। हा। थडीन लाग, कोंटान लाग, दितीनेस काकरा। तमेन काही मालूम नाही, तमी घरधणी बळदे मन चोर आणंदे में, हा। चोरून आणंदे में रकाडे वाळीची। हा। घरधणी बळदे। तोन काही मालूम मको बाई हनु करत जको। ये करत। तू देखो काही आंगेर जन्मेम बाई रस। हा, अतरा बारीक वात काही मालूम मको। मन सबनन मालूम छे येनुरो। हा। येनुर मालूम छे। कताई बुझ बाबा। हा। हे गोविंदारा गीत गावा ध्याने माई ले रो। समाजेरे माई जरा विचारेती बोलो। एक दाना ताणू लागिया तो गतिये। हा, सब पिता वेगी सतीदाम। हो, हो। अरे समाजची, हा। समाजेर माई विचारेती रो। हा। समाजेर विचारेती बोलो। हा। बाबू, हा। करता आपण बोलो। हा। अब हमारो मामा आगे।